साक्षात 108 कन्या देवी के रूप में लंगी देवरिया देवरिया खास में विराजमान बाड़ी लोग। भोर भोर के समय बा जेकर मुख्य भक्त बानी आदरणीय श्री गिरिजा शंकर यादव जी माई के भोरे भोरे 3 बजे उठ के कोनो महीना रहे पूजा करेनी, लेकिन नवरात्र के महीना में दिन रात एक कदल बनी माई की सेवा में भोरे भोरे माई की दुआरी गई बनी कहत रही, हे माई यरि पूर्व से फूटली किरनियानु हो जागा भोर भैली माई तोहके जगावेली अरे मलिनियानु हो जागा भोर भैली माई। गिरिजा शंकर यादव जी कहते हैं, झूर झूर ली मिया के डोले ले पतैया गिरिजा शंकर यादव जी कहते रहे, हे माई रौरे दियल सब कुछ बा, अब रौरा जागी रौरा खातिर देखी किरण उग गइल बा, भोर हो गइल बा। झूर झूर ली मिया के डोले ले पतैया चाहे छुए के सब चाहे छुए के चरनियानु हो जागा भोर भैली माई पूर्व से फूटली किरनियानु हो जागा भोर भैली माई। हे माई अब तो उठ जाए, हे माई रौरी सेवा में तन मन हाजिर बा। साक्षात देव दर्शन 108 कन्या के रूप में लोग हर साल माता जी लोग बैठे ला लंगी देवरिया देवरिया खास में। पुनः एक बार और बता दिया चाहतनी जेकर मुख्य भक्त बानी आज इस समय भोर के समय बा गिरिजा शंकर यादव जी मंदिर के धो रहल बानी, मंदिर के पूजा कर रहल बानी, फूल अड़हुल जगह जगह से बटोर रहल बानी, माई के चरण में चढ़ा रहल बानी और का कह रहल बानी, पहले पुजारी बाबा जागा मोरी मैया आई के दुआरिया पर खार भैरो भैया
बाड़ी सा तोरे किने बाड़ी सा तोरे बहनियानु हो जागा भोर भैली माई तोहके जगावेली मलिनियानु हो जागा भोर भैली माई। जय हो। छकवा लवनिया भरल गंगा जल चंदन के संगिया हे माई तोहरे दियली धनबा तोहरे दियली बलबा तहरे दियली पूरा संपत्ति बाजे से ये पूरा भक्त लोग खुश रहेला जे भी दुआरी सच्चे भाव से आवेला। इस साक्षात देव दर्शन 108 कन्या देवी के रूप में दर्शन लोग करेला ओकर मनोकामना हमेशा पूर्ण होला। लेकिन हे माई विलंब मत करा कबही से राखल बाटे छकवा लवनिया भरल गंगा जल चंदन के सनिया लगी गई ललकी लागी गई ललकी चननियानु हो जागा भोर भैली माई तोहके जगावेली मलिनियानु हो जागा भोर भैली माई पूर्व से फूटली किरनियानु हो जागा भोर भैली माई पूर्व से फूटली किरनियानु हो जागा भोर भैली माई।